हैलो फ्रेंड असलम अॼु 6 क्लास सिक्स मां यूनिट वन रीड कंदासीं उनजो नालो आहे अविज़िट टू दी पार्क यानि हिकु पार्क ॾांहुं सफ़रु वन ब्राइड सनी मोर्निंग हमज़ा एंड अब्दुल्ल्ला डिसाइड टू गो टू देयर नाइबरहूड पार्क हिकु रोशन सभूह जो हमज़ा ऐं अब्दुल्ल्ला फ़ैसिलो कयो त उहे वेंदा हिकु पाड़े जे पार्क में घुमण जे इट एस संडे एंड बोथ फ्रेंड्स आर इन अ हाई स्प्रेड ऐं हुन ॾींहुं आंच जो ॾींहुं हुयो भई दोस्त तमामु घणा पुरजोश हुया शाप निया पारक दे स्टॉप्ड आउटसाइड दी पार्क टू बॉए सम आइसक्रीम फिराम असमॉल शॉप नीअर द गेट उहे पार्क जे ॿाहिरि हिकु गेट ते बिह रहिया ताकी उहे कुझु ख़रीद करे सघनि आइसक्रीम हिकु नंढड़े दुकान मां दे देन इंटर दी पार्क हैप्पली ईटिंग एंड चैटिंग ऑनटेल उनखां पोइ उहे पार्क में दाख़िलु थिया ख़ुशीअ में ॻाल्हाईंदा ऐं खाईंदा अब्दुल्ल्ल्ल्ल्ला यू शुड नॉट थ्रो यूअर आइसक्रीम रेपर ऑन दी ग्राउंड हमज़ा अ अब्दुल्ल्ल्ल्ल्ल्ला थो चए अब्दुल्ल्ल्ल्ल्ल्ल्ल्ल्ल्ला हमज़ा खे थो चए तव्हांखे इहे आइसक्रीम जा जेके कागज़ आहिनि उहे ग्राउंड में न उछलाइणु खपनि हमज़ा वॉय शूडंट आहे एवरीवन एल्स थ्रो ट्रेश अराउंड हेयर मुखे छो तो न उछला खन यानि हमजा तो चए अब्दुल्ला के छो न उछलैन खन जद हर शख्स इतने को को कागज़ उछलाइन है अब्दुल्ला इफ वी वॉन्ट अ क्लीन एंड ब्यूटिफुल पाकिस्तान वी शुड ट्राई एंड मेक इट वन अब्दुल्ला हमजा के जर खूबसूरत पाकिस्तान ए साउफ पाकिस्तान चाहूँ था तो असि के घुर्ज ती इन साफ़ शफाफ टाँ हमजा बट अब्दुल्ला थ्रोइंग अ सिंगल रेपर विल नॉट मेक एनी डिफरेंस हमजा तो चए अब्दुल्ला पर कोई एक सिंगल रेपर यानी कोई एक रेपर उछल से को खास फर्क न पव अब्दुल्ला इट विल अब्दुल्ला चए फर्क पौ इफ वी ऑल थ्रो सिंगल पीसिस ऑफ ट्रेश इट विल सोन क्रिएट रबी शीप इन दी पारक तो चाहे इट विल यानी फर्क पौ जैक असई एक एक कागज़ ज टुकड़ा इत उछल पारक में उछलाइंदी त आखिर में एक वो ढेर यानी गंद किचे जो एक वो ढेर देअर फॉर वी मस्ट आलो दारक रूल्स हियर एंड प्रोटेक्ट अवर पब्लिक places. हिन kare asa ke पार्क जा रूल्स rules क़ायदा क़ानून qanunan उन्हनि te अमल करणु khape ताकी असां पंहिंजे प्लेसिस खे पब्लिक प्लेसिस खे प्रोटेक्ट करे सघूं हुन जी हिफ़ाज़त करे सघूं हमज़ा पार्क रूल्स वॉट rules रूल्स हमज़ा थो चए पार्क रूल कहिड़ा पार्क क़ायदा ऐं क़ानून इहे कहिड़ा पार्क जा रूल्स अब्दुल्ल्ला शेकिंग इज़ हैड कम विद मी अब्दुल्ला कं लो ीदे चवे तो अच मुसा गद यानि अब्दुल्ला कं लो धीदे उन चे तो मजा के अच मुसा गद बोथ फ्रेंड्स वॉक बैक टू पार्क गेट वेयर देयर इज अ ह्यूज बोर्ड दैट रीड्स पार्क रूल्स बेई दोस्त वापस पार्क वाले गेट ना जिते एक वो बोर्ड लगल हु लिखल हु पार्क जा रूल्स यानी उहे بھائی दोस्त हमज़ा ऐं عبداللہ واپس ویا हिकु वॾे गेट तां पार्क دے गेट तां जिते लिखियलु हुयो यानि हुते सभु कुझु पार्क जा रूल्स लिखियलु हुआ हमज़ा सरप्राइज़ आई नेवर नोटिस देट बिफोर हमज़ा हैरत में अची वियो यानी हमज़ा हैरत में अची वियो ऐं चयाईं त ई नोटिस न कयो हुयो यानी मां पहिरियां इहो न ॾिठो हुयो

नम्बर वन यू मस्ट नॉट राइट आर ड्रा ऑन दी वॉल्स ऑफ दी पार्क नंबर पहिरियों आहे त तव्हांखे न लिखणु खपे या कुझु बि न ठाहिणु खपे पार्क जे वॉल्स ते या पार्क जूं जेके दीवारूं आहिनि उन्हनि ते कुझु बि लिखणु या ठाहिणु न खपे नंबर टू यू मस्ट नॉट थ्रो ट्रेश अराउंड द पार्क यूज़ द प्रोवाइडेड डस्टबिन या नम्बर टू में आहे त तव्हांखे कंहिं क़िस्म जो गंद किचिरो न उछलाइणु खपे पार्क में सिर्फ़ु तव्हां जेके प्रोवाइड डस्टबिन आहिनि डस्ट्बिन मिलियल आहिनि उन्हनि खे नंबर थ्री में आहे यू मस्ट नॉट कट आर हार्म दी प्लांट्स एंड ट्रीज़ यानि तव्हां कंहिं किस्म जो नुक़सानु नथा पहुचाए सघो या हुनखे वणनि खे या ॿूटनि खे कट नथा करे सघो ऐं इजाज़त नाहे तव्हां जेके पार्क्स में जेके ॿूटा आहिनि वणनि उनखे किस्म जो नुक़सानु पहुचायो नंबर फोर में आहे तव्हां यू मस्ट नॉट राइट ओन डेमेज द बैंचर या जी डेमेज बेंचेस थे तबाह हन जो तबा सामान है पार्क में उन तजाजत ना तो उन लिखी सो यानि तना थल है न लिखो नंबर फाइव रूल्स में आए यू मस्ट अलो दी पार्क टाइमिंग फ्रॉम एट एम टू एट पी एम डेली यानि तव के सिर्फ जो टाइमिंग है पार्क की टाइमिंग उन्ह अचे उनके अलावा तह इजाज़ नीति अच्छी यानी सुबुह अठे खां वठी शाम अठे बजे ताईं या इन जे दौरान ई तव्हांखे इजाज़त हूंदी इंटर थियण जी पार्क में नंबर सिक्स में आहे चिल्ड्रेन मस्ट कम विद एन एडल्ट्स यानी जेके ॿार हूंदा आहिनि मासूम हूंदा आहिनि ज़रूरी आहे त पंहिंजनि नौजवाननि सां यानी वॾनि सां अचनि बग़ैर उहे नौजवाननि सां या वॾनि सां उहो इंटर नथा थी सघनि पार्क में दिस पब्लिक पार्क इज़ You should use it wisely. Yani यूज़ इट ke यानी ही ja rules पार्क जा रूल्स आहिनि ka hai जेका आहे उहा तव्हांजे ई आहे तव्हांजे फ़ाइदे जे लाइ आहे तव्हांखे ke ज़रूरी आहे त हिन ke वाइज़ली यूज़ कयो Yani पंहिंजे अकुल सां इस्तेमालु कयो यानी हरू भरू फज़ूल इन्हनि खे इस्तेमालु न कयो अब्दुल्ला Now डू यू realize हमज़ा वाट यू मस्ट डू एंड नॉट

یعنی फन जे लाइ हमज़ा आई हैव एन आइडिया जस्ट पुटिंग अप दी रूल्स इज़ नॉट इनफ वी शुड टीच अदर हाउ टू कीप दी पब्लिक प्लेसिस क्लीन تو हमज़ा थो चए त मूं वटि हिकु आइडिया आहे यानी मूंखे ख़्यालु आयो आहे त सिर्फ़ु इहे ई रूल्स रखण सां को फ़र्कु न पवंदो यानी असांखे ज़रूरी आहे त असां माण्हुनि खे सेखारियूं कुझु पब्लिक रूल्स यानी जेके पार्क जा रूल्स आहिनि क़ायदा क़ानून आहिनि उन जे बारे में कुझु माण्हुनि खे असां पाण सेखारियूं ताकी उहे उनखे साफ़ु रखे सघनि यानी सिर्फ़ु इहे ई साइन बोर्ड ते जेके रूल्स लिखियल आहिनि इहे ई सिर्फ़ काफ़ी न आहिनि अब्दुल्ल्ल्ल्ल्ल्ला थो चए हाओ यानी हाउ यानी इन जो मतिलबु आहे अब्दुल्ला चए थो त हीअ कीअं यानी कहिड़ो आइडिया आहे हितां वटि कीअं असां माण्हुनि खे ॿुधाए सघूं था हमज़ा वी कैन पुट अप पोस्टर्स टेलिंग पीपल हाओ एंड वाय टू कीप दी प्लेस क्लीन यानी हमदा थो चए वी केन पुट अप पोस्टर्स टेलिंग पीपल हाओ एंड वाए टू कीप दी प्लेसिस क्लीन यानी असांखे कुझु पोस्टर्स रखणु खपनि ऐं अहिड़ियूं या पोस्टर या इश्तिहार रखणु खपनि ऐं उन्हनि खे माण्हुनि खे ॿुधाइणु खपनि त असां पंहिंजी जॻहयुनि खे आवामी जॻहियुनि खे कीअं था कीअं उनखे साफ़ु रखे सघूं था अब्दुल्ला एंड वी केन ऑल्सो प्लेस डस्ट्बिन ऑल अराउंड दी पारक विद साइंस ऑफ keep पाकिस्तान क्लीन एंड ऑन देम यानी Abdullah चए थो त एंड वी केन ऑल्सो प्लेस all ऑल अराउंड park पार्क विद द साइंस ऑफ कीप पाकिस्तान क्लीन ऑन देम यानी असां उन्हनि प्लेसिस ते यानी पार्क जी जेके प्लेस जॻियूं आहिनि हुते असां डस्टबिन रखी सघूं था ऐं हुते असां इहो हिकु साइन बोर्ड हणी सघूं था जिते लिखियलु हूंदो कीप पाकिस्तान क्लीन यानी पाकिस्तान کے صاف रखूं یعنی کچھ साइन बोर्ड जे ज़रिए کے آگاہ کرے आगाह تھا حمزہ था हमज़ा ग्रेट लेट्स कीप आवर पार्क्स क्लीन एंड टीच अदर्स टू डू डिसेम हमज़ा बहितरीनु यानी तव्हांजो हिकु जेको आइडिया आहे तमामु बहितरीनु आहे हाणे अचो तव्हां कुझु जेके साफ़ करण जा रूल्स उहे माण्हुनि खे सेखारियूं यानि माण्हुनि खे ॿुधायूं त असां पंहिंजे पार्क्स खे जेके पब्लिक प्लेसिस आहिनि अवामी जॻहियूं आहिनि उन्हनि खे कीअं साफ़ करे सघूं था यानि असां इन्हनि जे ज़रिए साइन बोर्ड जे ज़रिए रूल्स जे ज़रिए माण्हुनि खे आगाह करे सघूं था थैंक्स फॉर वॉचिंग वार